नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कोटिशतसहस्रेषु चक्रवालेषु देवता यस्सानं पटिगह्नन्ति यञ्च वैशालियापुरे। रोगामनुस्सदुर्भिक्षं सभूतं त्रिविधं भयं क्षिप्यमन्तारधापेसि परितं तं भनामहे। यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वान्तरिक्षे सवेव भूता सुमना भवन्तु। अथोऽपि सकच्च सुनन्तु भासितं तस्माहि भूता निशामेथ सब्बे मेतं करोथ मानुषीयापजाय। दिवाचरतो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता। यं किञ्चिवित्तं इधवाहुरं वा सज्ञेषु वा यं रत्नं पणितं ननो समं अद्धि तथागतेन इदंपि बुद्धे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु। खयं विरागं अमतं पणितं यदज्जगा सक्यमुनिसमाहितो न तेन धम्मेन समर्थि किञ्चित् इदंपि धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु। यं बुद्धसेठो परिवन्नयि शुचिं समाधिमानम् अन्तरिकन्यमाहु समाधिन तेन समो न विज्जति इदंपि धम्मे रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु। ये पुग्गला 800 पसत्था चत्तारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणेया सुगतस सावका एतेषु दिनानि महाफलानि इदंपि संख्ये रत्नं पणितं एतेन सच्चेन सुवद्धि होतु। ये सुपयुक्ता मनसा दलेन निकामिनो गौतम शासनं हि ते पतिपत्ता अमतं विघय लद्धा मुधा
निभृतिं भुज्यमाना इदम्पि सङ्घे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्या चतुर्भिः वातेभिः असम्पकम्पियो तथौपमं सपुरुषं वदामि यो आर्यसत्यानि अवेच पश्यति इदम्पि सङ्घे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु ये आर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्चापि ते होन्ति भूषपमत्ता न ते भवन् अठमं आदियन्ति इदम्पि सङ्घे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु सहवस दर्शन सम्पदाय तयसु धम्मा जहिता भवन्ति सक्कायदिट्ठि विचिकित्सितञ्च शीलबद्धं वापि यदर्थी किञ्चि चतुःपाहेहि च विपमुक्तो छाभिधानानि अबभो कान्तु इदम्पि सङ्घे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु किञ्चापि सो कम्मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अभवो सो तस्य पटिच्छादाय अभवतादिष्ठपदस्य उता इदम्पि सङ्घे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु वनपगुम्बे यथा फुसितगे गिम्हानमासे पठमस्मिन् गिम्हे तथौपमं धम्मवरं अदेशयि निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अणुत्तरो धम्मवरन् अदेशयि इदम्पि बुद्धे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायतिके भवस्मिन् ते क्षीणबीजा अविरुळी छन्दा निपान्ति धीरा यथायं प्रदीपो इदम्पि सङ्घे रतनं पणितं एतेन सज्जेन सुवथी होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वान्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं
बुद्धं नमस्सामि सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वान्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वान्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संघं नमस्सामि सुवत्ति होतु एतेन सज्जेन सुवत्ति होतु साधु साधु साधु।